गे छोड़िया देखी तोरे चक्कर में छोरा पागल हो गेलो। कनियो को दया नहीं आवे छ। की करबो भैया तोरा छोड़ के पटना में घूमे छे। छोड़िया के आदते छे एगो यूज केलका फिर ओकरा यूज केलका फिर दूसरा के यूज करता बुझलो। एक बेरी मिल के जान छोड़ दली ते छोड़ दली लेकिन एक बेर मिल दले कि कम से कम तोरा लग अपन दिल के बात ते बता देबो। किया ऐसन के लिए हमरा अच्छी पागल खनवा पागल बना के हमरा गे जान। पागल बना के हमरा घूमो ही पटना में एक बेर मिल है रांची पागल खाना में हमारा भूलैला ही। हां भैया टेंशन नहीं ली छोड़िया सबके तो भूलबै के एगो मतलब शौक भए गेलै। दोसरा से दिलावा लगाए हमारा भूलैला ही बहुते रोइला ही दिल दूसरा से लगाइला ही दिल हमारे तोड़ल ही कोई के नहीं छोड़ल ही प्यार में पागल बनाइला ही अपनी मौत फेर दी है हम याद मनवा में हम मिले तू ताया जाइए रांची पागल खाना में मिल जाना चाहिए रांची पागल खाना में। अगर आप भी चाहते हैं कि हमारे बिल्लू वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो चैनल को सब्सक्राइब करना बिल्कुल ना भूलें।